गुरुर सेवा, गुरुर जेता, गुरुर याडी सामकी माता। सेवादास भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। काशीनाथ नाईक की जय। आज के आनंद की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। लाल रे लाल सेवालाल। लाल रे लाल बाबा लाल। अरे भाई वाह। लाल रे लाल सेवालाल। लाल रे लाल बाबा लाल। वाह, वाह। 11 वर्षेरी उमरे माई। बोल भाई बोल। लिदो बापेरी लकडी तुई। तेरे माई बाल गोपाल रे। महाराज। धुड़ा माटी रो बनायो सीरा। तारो घोरायो नगारा। भाई बोल। असो वेगो भीमा नायकेरो छोरा रे। ए सखा भीकारो जमायो मेलो। भोळा भाई कीदो भजन मोती वालो। भाई बोल। तारे नामेरो गाऊं छु मैं नारायणी रे। जगनेरो नचायो भाया मोरे। देश विदेश माई करे ढोरे। नामेती बड़ी फुलारनी रे। अरे भाई वाह। तन मनेती करू अरदास। बाल गोपालेर पुटेला रे रेस। वाह भाई वाह। सेवा भाया ते पासेरो विश्वास रे। वाह, वाह। लाल रे लाल सेवा लाल। भूतंड भविष्य वो कोनी। वेवाळो छेनी। असो संत सेवालाल महाराज। समाजे वेतानी चलो गो रो। ये समाजे माई वेन चलो गो राजू। वाह, वाह, वाह। कोनी का? धूड मट्टीर शिरा बनाय भाया, भाटारो नंगारा। काकरी झन पानेर थाळी बजा। पानेर थाळी बजान चलेगो। वाह, वाह, वाह। असो संत वो कोनी भिया। वेवाळो छेनी। बरोबर छ? बरोबर। पण सेवा भायान तम हम देखे कोनी। शाबास। पण रामराव महाराजेन तम हम देखे। देखे छा रे बा। कोनी का? बरोबर। सेवा भायारो अवतार खरो खास विये तो। हा। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज। बरोबर। भूतन भविष्य वो कोनी। वेवाळो छेनी। ए समाजेन आवडी भली विभूती देतानी चलेगो। चलेगो रे बा। पारब्रह्म सेवा भाया। वाह, वाह। भविष्यवाणी जेतालाल महाराज केन चलेगो। चलेगो। कोनी का? हा बा। ए गोरमाटी। वा रे वा। तीन वाते गंती छेती रो। रो, रो, रो। कोनी का? बरोबर। कुणस कुणस राजू? तीन वात। तीन वात। हा। व्यसन, फॅशन आणि ठसन। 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 वा रे वा। अब ई घर आवडा को बांधो तो आपण दी मजलार बांधेरो। बांधेरो। पूरो वावर कानी वेसणो पण वोर बरोबरी करेरो। करेरो। ई धंधो पेलो छोडो। पोले, पेलो। बरोबर छ? हाव नी। हाव नी। कोनी का? वो नानक्या सो मंडप नाकन वोर छोरीर वाया कीदो। कीदो। हा? आपण मोटो मंडप लगा। बरोबर छ राजू। हाव। वो छो बकरा काटो तो आपण 20 बकरा काटे। 20 बकरा। कोनी का? हा बा। ये हेवा देवार धंधा छोडो। छोडो रे बा। कोनी का? बरोबर। ए गोरमाटी। हा बा। सेवा भाया भाटा पर या बाटी दुकरन कोच। हा बा। हो। बरोबर। पाने पर घी दुकरन कोच। कोच रे बाबा। ये बात ध्यानेम रखाडा। काळेर गरज छ। काळेर गरज छ। वा भाई वा। उ सेवा भाया समाजेन। हा, दिशा वताताणी गोच रे बा। दिशा वताताणी चलेगो। बरोबर। वर उपकार फिटेवाळो छे। छेनी रे बा। करन सेवा भायान बलाताणी याडी सगुणान बलावा। हा बा। तोन बलावू सगुणा मा। तोन बलावू बसरे वाळी मा। बा, भायान जलमेन लाई राय हो। राजू, प्रत्येक महाराज जेर जेर परीती कच। वा, वा, वा। जेर जेर विचारेती कच विचार। समजावच नी। पण भजनेम बोलेन तीन वात लागे। वा, वा, वा। तीन वात। बरोबर। महाराज बणेन तीन वात। हाव। पेलो ताल, हाव। सूर, वा। आणि लय। बरोबर। हे तीन वात जमगी। शाबास। पण भजन कुणसी बोल। बोल, बोल। जगरूडी बोल, हाव। आध्यात्मिक बोल, अरे वा। समाजे पर बोल, हाव। देशे पर बोल, अरे भाई। जे काही कळच, वो बोल। वो बोल। पण तीन वात जेर कन छ, शाबास। ऊ मनक्या सक्सेस वच। बरोबर। अबाल मा हमारे बापूर भजन सांभळो। अरे भाई वा। ये वैर माई ओर आवाज दिटो मा। सोने सरीको आवाज। कतरा आवाज आचो छ। वा, वा, वा। ओर वय मर्यादो कतरा छ। हा म्हणे। बरोबर छ। बरोबर। जो मनक्यार तीन गट वच। वच, वच। मनक्यार तीन गट। हाव। बाई मनक्यार तीन गट। तीन गट। बरोबर छ। हा म्हणे। बळदेर बी तीन गट। शाबास। गावडीर बी तीन गट। हा म्हणे, हा। शेळीर बी तीन गट। वा रे वा। बरोबर छ। बरोबर। बाळपणो दुधे नाही। दुधे नाही। बाळपणो दुधे नाही। दुधे नाही। हा। घट जवानी घिये नाही। बुढापणो खाटो पड जांभळे नाही। कोण देखच ओर मुंडे? कोई पूछे नी बाबा। कोई पूछे नी। हा, हा। बरोबर छ। बरोबर। पलाटीन नानक्यापणेम फवारणी किदे। किदे। खत घाले। नानकीती मोठ किदे। दवा मारे। बापू, पाती लगाय। निंदाळ काढे, डबरा हाकाले। हा बरे राजू। वा, वा, वा। हा, हा, हा। छेनी जको दवा मारे। मारे, मारे। हा? छेनी जको सोई किदे। छेनी जको सोई किदे। बरोबर। वो माई रू विण लिदे। विण लिदे, ओर लाड खतम वेगो। ओर लाड खतम वेगो। हातेती कोनी उकडी जान। सिमटा लगाले वकडन फेक दिने। फेक दिने। बरोबर। जो मनक्यार किंमत छ माय बाप। अच्छा, अच्छा, अच्छा। एक दन जीवडा आयच। एक दन ठलो पलो जाय बाबा। एक दन ही चलो जाय वाळो। वा, वा, वा। आय तू काही लाय कोनी। ले जाय तू काही ले जाय वाळ छे। किसन बापू आतुणाई काही लाय कोनी। अन गोजनाई काही लेगो। ये घरे माईती काही लेगो जातुणा। काही कोनी। खाली हात आय तो। खाली हात चलेगो। खाली हात चलेगो। वा, वा, वा। जो मनक्या आत आयच भिया। हा, वा। काही ले जाय सारू कोनी आयो। बरोबर। फक्त एकच बात सोबत आवच। आवा। की कतराक आचे काम करन गो। कतराक भला। कतराक भला काम करन गो बापू। ये दीज वात सोबत आवच। बरोबर। कोनी का? हा बा। असो सांभळो छो, सुई पडगी तो आवाज ना आव। वा रे वा। जना वो भजनेर किंमत वे जाव। बरोबर। काही वे जाव। किंमत वच रे बा। किंमत वच। वा, वा, वा। बरोबर छ? हा बा। नाही तो एक नुणेर काकरा वा, वा, वा। 10 लिटर दूधेर नास करच। करच, करच। एक नुणेर काकराती दूध नास वे जाव। वच रे भिया। असो जीवन छ। वा, वा। एर माई अतरा कोई भी कलंक लागो ये जीवनेन। शाबास। कोई जीवन नास वे जाव छ। बरोबर। पसतायो रे, फेर मनक्या जलम करायो। पसतायो रे, फेर मनक्या जलम करायो। वाह। ए चले जायो रे, फेर मनक्या जलम करायो। चले जायो रे, फेर मनक्या जलम करायो। पसतायो रे। फेर मनक्या जलम कन आयो रे। असो जन्म काही हाटेम मळच काही? मळेनी। ई काही निजामाबादेम मळच काही? मळेनी। ई काही हैदराबादेम मळच काही? होड। येर कती दकान छ काही? छेनी। ए राजू, हो। एक आकी चली गी तो आकी मळेनी। मळेनी रे भिया। एक कान बेरो वेगो तो असो कान। कान डबल आयेनी। मातेरो लट्टा धोळो वेगो तो डबल काळो। काळो वेनी। खरे? हा बा। पसतायो रे। ए पूर्व जन्मेरी वेती ती पुण्याई। पूर्व जन्मेर भिया वेती ती पुण्याई। करताणी भिया तो मळी नरदेही। करताणी भिया तो मळी नरदेही। कतरा आचो मळोच। बाबा, बाबा, बाबा। अतरा आचो मळच काही? सोने सरीको जलम छ। भजन काही बळदेन कळच काही? कळेनी। गावडीन कळच, छेळीन कळच, बकरान कळच, कतरान कळच? होड। फक्त मनक्यान कळच, करन से मारी याडी भेन बेटी छ। बेटी छ, बेटी छ। से मार भाई भेन बेटे छ। येंदून काहीतरी कळच। करन बेटे छ। नाही तो बळदेन भजन कळतो, से बळद गळा तोडन आता आव जाते। आत्या। वंदून कळेनी। बरोबर। तमेन कळच। कळगोच तू। खरे? आलो वा। येना आचो बणालो रे। बणाव रे। ए राजू। आओ। बणेनी। हा, हा। बणेज नी। वा, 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 वा। तीन दूर लकडान केमी बाळ तू। हा। सुदो बळेज नी। बळेनी। सागुनार लकडा बरोबर बळीये। बळ जाय। सारल्यार लकडा बरोबर बळ जाय। धबेडी बळ जाय। धबेडीरोई बळ जाय। सादुडारो बळ जाय। सादुडारोई बळच राजू। बरोबर। बरोबर छे। हा बा। पण एकच तिंद्रू ठुटका केनी सळगे देनी। हा बा। अन ऊई सुदो सळगेनी। बरोबर। करण केरो छू, एवढी मार लार वसोच राजू। करण केरो छू। हा। पवार जयपाल मच्छापूर समती 21 रुपया मला, धन्यवाद। निष्ठ करेन तो। थोडसे को लखन दो। एवढी लखणोई कोनी कला हमने ना। करण केरो छू। पास थायो रे फेरा। थायो रे फेरा। प्रेम लेनु, प्रेम देनु, मन करे धर्म। बोल भाई बोल। ए कलाकारी भिया मत कर खोटे कर्म। वा, वा, वा। चले जाए। प्रेम देणु, प्रेम लेणु। मनक्यारो धर्म। कळताणी भिया मत कर खोटे कर्म। जे जे कर्म केले ते भोगा आले। जसो करीस रे वसो भरीस। कनाय तोन होस मनक्या। मत लगा केनी दोष रे। जसो करीस वसो भरणो लागेछ। वसो भरणो लागेछ। बरोबर। जेन प्रेम कच प्रेम। वा, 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 वा। जेन जीवाळो कच। शाबास। जेन गळेरो ताईत कच। वा, वा, वा। जेन कळजेरो कळजो कच, जेन लोईरो लोई कच, ऊ लिंबाजी भिया पोलीस। वा, वा, वा। आता अन बेटो छू हमार सारू। हा, बनी। म महाराष्ट्रारो छू। वा, वा, वा। अन ऊ देखतो बिचारो। वा, वा, वा। आतरा दुरेरो मनक्या। बरोबर। पण आवडा जीवाळो दच। जीवेन जीव आवडा प्रेम दच जना हमोर घरती बारा निकळाचा नाना। वा, वा। तो आकी माईती पाणी आवच की ये मनक्यारन हमार भेटा आप कना विये। बरोबर। बरोबर छ? हा बा। आवडा मनक्या जेन लाख 1.25 लाख रुपया पगार विये। शाबास। ऊ मनक्या तमार सारू रात भर बेटो छ आता। वा, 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 वा। येन प्रेम कच प्रेम। बरोबर। कोनी क? हा बनी। संत ऊज के राजू, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। तीर निर्पामण छा। वा, वा, वा। काई ले जायवाळ छा रे? बरोबर छ। काई सोबते मायवाळू छेनी। छेनी, छेनी। कारण आचे वागन चले जावा। चले जावा। वा, वा। झाड स्वतःच पाछेनी दुसरे ना। बोल, बोल, बोल। ए भिया। वा, वा। वा, वा, ओ। ओसो जीवाळो सोबते बेरोळ छा। बोल, बोल, बोल। हा, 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 हा। जायो रे। हा, हा, राजू, झाड स्वतः तपच। छेंडी दुसरेन दच। छेंडी दुसरेन दच। दुसरेन दच। वा, वा, वा। एखादी मनक्या स्वतः तू का जाव, हा। आगेरेन दुख देनी। वा रे भाई, वा, ऊ वा। सेवा भाया। हा। ऊ जेतालाल महाराज। शाबास। ऊ सामकी माता। रामराव बापू। ऊ रामराव महाराज। भूतन भविष्य वकोनी वेवाळ छेनी। छेनी, छेनी। आवडा आवडा संत साधू योद्धा तमार माई वेन चले। चले गे। बरोबर छ? बरोबर। ये वात समजान देणो आज काळेर गरज छ। गरज छ रे बा। दने दी दन समाज बदलरो छ। बा, बा। समाज धर्मेन धर्म छोडरो छ। वा रे भाई वा। मनक्यान मनक्या भूलरो छ। लोकुर वात हम मातेम लेरे छा। शाबास। पण हमारी वात हमारे मातेम भरेवाळो कोई कोई छेनी रे बा। छेनी रे। वा, वा, वा। बरोबर छ? हा बा। हम लोकुर झोरिया वटाय। वटाय। पण हमारो झोरिया वटायवाळो कोई कोई छेनी हम बा। लोकुर बोजा वटाय। वटाय, पण हमारो बोजा वटायवाळो कोई छेनी। बरोबर। हम लोकु सारू रोय। रोय। पण हमार सारू रोयवाळो जगेम कोई कोई छेनी बा। खरं। हा बा। ये वात ध्यानेम रखाडणो। काळेर गरज छ। काळेर गरज छ राजू। वा, वा, वा। कोनी क? बरोबर। का केरो छू म? हा बा। आवडा मोठो समाज छ। छ रे बा। ए समाजेन शिकवडी देवाळो वनली वन एक तमार सारू मरण चलो गो काशीनाथ भिया नाय। वा, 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 वा। तम सांभळ्यो गोर शिकवाडी मायरो मनक्या। हा बा। स्वतःर पिसा खर्च करन फरेवाळो। फरेवाळो। ऊ येती सामकी याडी। वा, वा, वा। सामकी याडीर झेलणी माई दत्त आवाज बोल कच। बोल, बोल। ऊ झेलणी हलाव जना सामकी याडीर झेलणी। दत्त आवाज बोल। दत्त आवाज बोल। वा, वा, वा। हमारी याडीर झेलणीम काई आवाज दस राजू? बापो। आपणी झेलणी किम खालणी खाजाव जर पतो रे। बरोबर छ। अशी झेलणी छ आपणी। वा, वा। बरोबर छ। हा। कारण हमारी याडी भेन एक प्रकारे मर्यादेती रेयची आहे। शाबास। हा, हा, याडी भेन मर्यादेती रेयची आहे। रेयची आहे। वा रे वा। बरोबर छ। बरोबर। भजनेम बेसगी तो शेर माथे पर पदर साडीरो रेयची आहे। रेयची आहे। अबे देखो, दी तीन डोकरी बेटी छ राजू। वा, वा, वा। वो डोकरी दितो। हा। वो घागरेवाळी डोकरी लारती बेटी छ। वा रे वा। वो आटी चोटलावाळी, चोटलावाळी डोकरी देख नी। हा, हा, हा। अबे माथे पर वळणी पडे दिनीच काई देख। कोनी पडे। मर्यादो। मर्यादो। वा, वा, वा। देख नी साडीवाळी सामू। बापू, वो यकडीन पदर फाटाप जारो रे, तमाशी आप ढाक मत रे दे याडी। केन काई केणू भिया। कजना ढाको चो का। अरे, हा बा। बरोबर से बदलगो। बदलगो। से बदलगो। बरोबर। अब ये खुर्ची पर जो दोई नाना बेटे छ राजू। शाबास। वन नाना पेनार धोती कतरी जाड वेती। बाबू, नागमणीर धोती रे। जाड धोती रो। हा। एक झारो पाणी आव तो डोकरीन डोकरा वो धोतीम भिजाव कोनी। भिजाव कोनी, अतरी जाडी धोती वेती। अतरी जाडी धोती रे। बरोबर। हा? हा। अब वो धोती रेगी काई राजू? अब वो धोती छेनी। हा? अब धोती बदलगी। म्हणजे? अबेर धोती। काई वेगो? आतेती बोत कुई देखलं। अतरी पातळी वेगी छ। बरोबर छ। हा। से बदलगो रे भिया। टोटल। अब काई रेगोच। काई छे। हा? हावनी। पेनार नवलेरी वेतडू वाया करन ले जाव। ले जाव, ले जाव। तो 6-6 मिना नवलेरी वेतडून बोल कोनी। बोली कोनी, 6-6 मिना घाघरो काढी कोनी, घुंगटो वडन बोल कस। हाव रे राजू। बरोबर। हा? हावनी। आब तो आदो वाया मोबाईल पच वेजारो। आदो वाया मोबाईल बापू। काई रेगोच। ऑनलाईन सगाई चालू। ऑनलाईन सगाई छ। बरोबर। कोनी क? हा बा। ए सेवा भाया। ए मोती बा। हमेन सद्बुद्धी द। सुविचार द बाबालाल। सुविचार द बाबालाल। समाजेन वाट बता रे बा। समाजेन दिशा बता रे सेवा भाया। प्रार्थना मांगणी मांगा। प्रार्थना मांगाचा। हा बा। हमारो अंधारे बायरो समाज वजाळेम को आव। आव। येर सारू काळेर गरज छ। बरोबर। ए सेवा भाया। ए मोती बा। तार सरीको संत व कोनी। वेवाळो छेनी रा। वेवाळो छेनी। वा, वा, वा। कोनी क? हा बा। ताले पर तालाचा सेना। ताले पर तालाचा सेना। ए ताले पर तालाचा सेना। ताले पर तालाचा सेना। हा, ताले पर ताल छ रे। सेन तारेवाळो सेवालाल छ। सेन तारेवाळो सेवालाल छ। सेन बचायवाळो बाबालाल छ। बाबालाल छ। बरोबर। से देव जरी बी है। वा, वा, पण मारे सेवा भाया सरीको साधु व कोनी। वेवाळो छेनी। वेवाळो छेनी रे। हा बा। कोनी क? वा, वा। काई कीदो? काई बा? चालती गंगारी धारे। भाई बोल। सेना मारा बालका। चालती गंगार धार अडायवाळो सेवादास महाराज। अरे बाबा। पुरी गावडीन बार काढोच रे। बाबा। ए गोरमाटी तमेन बचाई नी काई? बचाव। हा, तमेन तारे नी काई? तारच। तमार एक मजलार दी मजला वे नी काई? वच। हा? हावनी। तमार 1 एकर 5 एकर वे नी काई? वच। वच रे। वा। पण ओर सरीको जना हम विया। हा। जना ऊ आपणे सरीको विये। हा। अरे वा। म तारो। हा, तू मारो। अन तू मारो। अरे वा। बरोबर छे। बरोबर। पण से लोक आछे छे राजू देवे सरी। एक नंबर। बिर्ला बंदियान से लोक मा आजूबाजू से हिंडगो तो। हा। फक्त ई तांडो देखेर रेगो तो भा। रेगे रे। बरोबर, नानक्या सो तांडो छे। हा, पण गोकुळ सरीको तांडो छे। गोकुळ नगरी। हा, हा। बरोबर। आतेर एक डोकरा नाळी छे कच राजू। हौड। एक डोकरा बळदेम जायनी यार। हा? से बळद कुण चरावच बस? आतेर जवान छच्यार। जवान छच्यार। हा। छच्यारी खूब आछे दिखाई भिया। एक नंबर छच्यार। एक छच्यार गुटखा खाई नी तमारा ते। हो, टोटल डोकरी डोकरा आत एक जाग लेन खाव, नाळी एकही छे यार। हा। एक डोकरी नाळी छे। आतेरी बोडी तो खूबच आछी छ कच राजू। बाप रे, आतेर बोडी 4 वाजताच उठ जाव। 4 वाजता? काम धंदो करेन। हा, परभाती रे। 7 वाजता सासून वटाडच कच। अन सासून काई कच कच? हा, सासून 7 वाजता आरामेती वटाडच। आरामेती। सासून कच कच, मा। मा। उठ। उठ। नशे डबोल। हा, हा। मुंडो धो। मुंडो धो। अन मली दो खो। हा? वाह, काई ये तांडेर भा। आते डोकरी देखणी रे छे, चिकणी चटच वेरी छी गोरी दीप। हा, आतेरी सासू बोडी खूब आछी छ रे। ए बाबू, सासू बोडी। हा? मा बेटी नाही रे जात। मा बेटी नाही। हा, थाळीन थाळी लगान बाटी खावच आतेर सासू बोडी। आतेर सासून बोडी? थाळीन थाळी लगान बाटी खावच। थाळीन थाळी लगान बाटी खावच? मने मागू तो थाळीम लात घालतच कच। है, ओसो छे बे राजू, आछे लोक छे। एकांदी रच, ओसी काय। से छे चा। से छे। आतेरी बोडी खूब आछी छे। छे, छे, पण 7-8 एकी छे। गजब तू। अरे तू काई मराई छी काई मनक्या? म 4 वाजता जावगो, देख लीदो म। हा? म्हणजे काई दिटो राजू? दी तीन डोकरीर मुंडा चढ रे ते आत। काई केरी ती? आपण केवळ नक्की ओळख करे घोळच। बरोबर छे। हा। पण आछो छे। एक नंबर। खूब आछो छे। बाप। अन अतरा ए तांडेम गमगो भिया मन। हा। अतरा गमगो। एक नंबर। आतेती जाऊ कोनी वाटरो। आसो आत गमगो हमार महाराज। अतरा गमगो मन। रनी छो एक मिना पछ। ता टपारो वटन आत लिया होता। हा तो कोनी रे, आतेती जाऊ वाटरो कोनी राजू। हा, हा। ओसो तांडो छे। आसो तांडो छे। बरोबर। हा, हा। हा। जसो कृष्ण भगवानेर गोकुळ नगरी रे। र, र, र। ओसो लागरो। लागरो छे। जसो पौरा देवी छ। छ, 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 छ। हा, हा। ओसो आत लागरो। हा, हा, हा। बरोबर। बरोबर छे। जाऊ वाटरो कोनी। आतेती जाऊ वाटेनी। हावनी, हावनी। से तांडेवाळ्यान बोलला छा, आम तो 5 एकर जमीन तर आवचा रे जो तू। ए राजू, हा। रे सारू कुण आये छे? हावनी, हा। हाव। बरोबर। देखता देखत किसन भिया हमार माईती चले गो। चले गो 12 दिन। कुण रेवाळो छे रे? हा, हा, हा। हा? बरोबर। से जाय सारू आये छे रे। अच्छा। ताले पर तालाचा। ताले पर तालाचा। विश्वास भरोसो, काळा सूत्रेर दोरी। वेळ, वेळ, वेळ। सेवा भाया नरेरी नारी। पापीरा घरे हालत। सेवा भाया, सेवा भाया। विश्वास कळसूत्रेर दोरी। वा रे भाई वा। बणा नाको सेवा भाया। हा, हा, नरेर नारी। नरेर नारी। वा रे भाई वा। अरे, ये यवनीम जर वचक वचक कीदे नी, हा। ये यवनीम जर केनी सताय नी, वा, वा, वा। आंगेर यवनीम बाई बणावो छु। बरोबर। ओर कन ताकत छ। अच्छा, अच्छा, अच्छा। बरोबर छ। हा म्हणे। हा, आता भारी आचो रेवणू लाग। बरोबर। हा। राजू, हो। 100 कुंटल जेर घरेम रू भरोच। हा। ऊ मनक्या गचप बेटोच। गचप। 100 क्विंटल वालो गचप। हा। जेन 60 पोता चणा वे मेलोच। वा, वा, वा। ऊई गचप। गचप। अन जेन काई 10-12 क्विंटल वे मेलोच। केरी बापेन सदरे। ऊ 100 पोता वालेन विचारोच भ्यो। हो। भाव बडगे करन केरेच भा। शाबास। जसो एर घरेम दिशेक पोता विये। हा। अतरा लोक मस्तीम चूर छे। एर कन छोतरावर उंदरा खागे। बरोबर छे। हा। हम आंगड्या दीटे, एक डोकरीर गळेम 1 किलो सोनो जरी सोनो, सोनो। तरी डोकरी गळो ढाकन चाल। हा, सोनेन गोकती ती। वो सोनेन ढाकती ती। हा। आबेरीर गळेम सोनो पड जाय दे। बाप रे। हार, सेवन पीस। हा, हा, उंदूर पदर गली झाडस। पदर गली झाड। बरोबर छे। हा। कारण जसो तम वागरे छो, वसो ऊ वागे वाळो छे। वसो ऊ वागे वाळो छे। बरोबर छे। जसो तम ओती रेरे छो, वसो ऊ रे वाळो छे। कारण हा म्हणे। ताले पर ताल छे। सेन बचाय वाळो सेवालाल छे। कतरा ताल छे राजू? बापू। आकाश पाताळ आणि हा बा। मूर्ती। बरोबर। तीन तालेम गमन करे वाळो मारो सेवा भाया। सेवा भाया। तीन तालेर वात गोरमाटीन शिकायलो मारो सेवा भाया। सेवा भाया। तरी हम लोकुर वात माने। माने। तरी हम लोकुर वात शिके। हा बा। कोनी का? बरोबर। कारण ए गोरमाटी। हो। एक विनंती छे मार। अब तरी जागेर प्रयत्न करो। हा बा। सदरेर वेळ छे। बरोबर। ताले पर ताल छे। ताले पर ताल छे। ए सेवा भाया देखो मार भविष्य वाणी। यारी सगुणी। माने वाला माला छे। सेवा भाया, सेवा भाया। ताले पर ताल छे। सेवा भाया। देखो मार सेवा भाया भविष्य वाणी। वा रे भाई वा। परसण वेती वन। याडी सगुणी। याडी सगुणी। वा, वा, वा। मानगे जेरो माला माल छे। माल छे। जे माने कोनी ओर हाल छे। हाल छे। मानगे जे माला माल छे। जकोड माला माल छे। दी दनेर जीवन छे, असो मानो छो। हा। एकमेकेन प्रेम दो, एकमेकेन जीवालो दो। मान सन्मान दो। मान सन्मान करो। वा रे भाई वा। कतेर पकेरू कत आयचा। हा, वा रे। एक वेळेती आयचा, एक वेळेती भळगेचा। निमतेती आयचा। डबल भळाचा कन भळाचा। नो गॅरंटी छे। येर गॅरंटी छेनी रे राजू। कोनी का? हा बा। कारण जमानो दनेरी दन बदलतो आरो छे। वा भाई वा। केन काई केणू? हा बा। कु करन रेणू? अरे बाबा। बरोबर छे। हा। देखता देखता किशन व्यास तीन बाल बच्चान भुलाडी पाडन चलो गो। हमार माईती चलो गो। वा, वा, वा। कोनी का? बरोबर। से वात मळ जाय आबे परिवारेन, चांदी सोनो धन दौलत हीरा मोती मारी हवेली। से मळ जाय। से मळ जाय रे। वा, वा। पण किशन भिया होटवाय वाळो छेनी। छेनी, वडगो पकेरू। हा, चलो गो। करन भजन कच। आता आयो तो पकेरू वडगो, वडगो, वडगो रे। परिवारेन भुलाडी। आता आयो तो पकेरू। वडगो, वडगो रे। वडगो, वडगो। वा, वा, वा। फक्त फोटो देखेन रेगो। देखो। हा, बोलेनी आबो। हा। दकारो छे। वा, वा, वा। पागडी बांध मेलो छे। शाबास। पण बोलरो कोनी। आता आयो तो पकेरू वडगो। वडगो रे। आज 12 दन वेगे, आज पकेरू हमार माई छेनी। छेनी। वा, वा। ई बांधो बुंदो वाडा छोडगो, छोडगो रे। हा, हा, बेटा बोडीन भुलाडी पाडगो। पाडगो। हा। आता आयो तो पकेरू वडगो, वडगो, वडगो। बांधो बुंदो वाडा छोडगो, छोडगो, छोडगो। वा, वा। हा, तीनी बेटा देख रे राजू। वा, वा, वा। पण आब बाप मळे वाळो छेनी। छेनी रे बा। आजी 20 एकर जमीन मळ जाय। हा। चेक मळ जाय। वा, वा, वा। दी तीन मजलारो घर मळ जाय। हा बा। पण ऊ बाप मळे वाळो छेनी। छेनी। वा भाई वा। बरोबर छे? बरोबर। का केरो छु म? हाओ। थोडा दनेरी भडाभडी जिंदगानी। हाओ। बोल, बोल। ए छोन छोड देतानी एकलेन जाणो छेनी। वा भाई, हाओ। वा, वा, वा। बोल, बोल, बोल। आता आयो तो पकेरू वडगो, वडगो, वडगो रे। छोडगो, छोडगो, छोडगो रे। परिवार दिरागो। छोडगो रे। हा, राजू, एक एक दन सेरो नातो तुटे वाळो। वा, वा, वा। कवडाई मनक्या मोटो विये। विये, विये। तुटच भेन। हा, वा। येती आचो रेवू लागच। वा रे भाई वा। घरेर शेजारी ती आचो रेवू लागच। हा। वावरेर शेजारी ती। आचो रो। तांडेम। आचे रो। तालुका, जिल्हाम, मंडळेम। आचे रो। आचे रो। वा, वा, वा। वाया नात्रा। आचे रो। आचे रो। वा, वा, वा। पण वायान तो लोक दसरावत समज लिदे। हा। वायान। वा, वा। अतरा लोक दारू पिरेच राजू। हा। तेरवी माई ओतराच पिरेच। वा, वा, वा। बरोबर छ? बरोबर। हाव रे। खूप वेगो राजू। अन वो वातेती लागच मन डर। डर। एखादी मनक्यान रीस आव जाय भा। हाव नी, हा। बरोबर छ? बरोबर। कारण ई वात न केणू एवढी। हा, हा। बरोबर छ? बरोबर। जेन दणको मळमेलो छ। वन कळगो छ। वन कळगो छ। वा, वा, वा। हा, पिणू। हा। पण बजेटे बजेटे पिणू। वा, वा, वा। ज्यादा ही न पिणू। हा। हा, ज्यादा पिले तो बाई मनक्या घरेम लेजान माटीन टीव्हीर आवाज जोरेन करन कुटरीच। वा, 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 वा। अब तमार सामू माररी छ कोनी को, पण हमार सामू भारी कुटरी। हा। वो लाडकी बहिणेर पिसा मळरेच वंदून हमार सामू। हा। महाराष्ट्राम। वा, वा। लाडकी बहीण। वो जना 3-3 हजार रुपया लाईच, लाई। जना ती आधे माटी दारू छोड दिने। हाव। बाई हनु बम वेरी जन माटी हनु लुगडे लस वेरे। बरोबर। का वेरेच वो? हा। 1 किलो बोटी लाव, 1 किलो बायलर लाव। लाव। ये पिलेन टर सो जावच न बाई लट खालेन बम पडी रच। हा। हाव नी रे? बरोबर। बाई लट पडी रच राजू। चिकन चट। चिकन चट। हा। आणि परबाती धुटकीच बीडी पितू पितू क, शिला। आओ। आपणे घर काई रांदे ते को, तू रातेन काई जागली गोतो काई? हा, तू कत गोतो बेटा? तू कत गोतो? हा, हा। करन कूचू, हातेती जीवेम अवकळा पाडो मत। पाडो मत। ई जीवडा बार बार छेनी। छेनी, सोने सरीको जलम। सोने सरीक जलम छ राजू भिया। अच्छा, अच्छा, अच्छा। ई पुन्हा मळिये। ए भरोसो छे। येर भरोसो छेनी। वा, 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 वा। कारण येर माया छे बागो। हा, वा। आज तीन बेटारो बाप। बाप। हालो हाल देखता देखता चलेगो। चलेगो। बरोबर छे। वा भाई वा। का केरो छू म? हाव। हमार राजेंद्र भिया मन आतेती फोन लगाय। लगायो। अनिल भिया, एकणा मार तांडेम तोन आवू लागच। आवू लागच भाई का। ओन हवज के दिनो नाना। हा, हा। कोनी कोच कोनी। होड। आवचूच म को। आवचू, आवचू राजेंद्र भिया, टेन्शन ल मत। 21 तारीखीन तार तांडेम आरो म्हणजे आरो। आरो, 5 वाजता हजार वेरो। 5 वाजता तार तांडेम हजार। वेरो। आवचूच। फक्त 16,000 द कला। पिसार कना को रे? मन केरो तो। ए, पिसार को कोनी भाऊ म। राजेंद्र भिया केरो मन, 16 मांगो। आणि पिसा मिसा जे मांगणो छ भिया। हा। से मार झिलकरी सारू ये तिन्ही चारी लोकू सारू मांगू छु। बस, बस, बस। मन काही लेणा देणा छे। महाराज 1 रुपया लेनी माहित। लुचू मासी थोडसे। हा, हा। पण ज्यादा वंदूनच दुचू। ज्यादा हमें दच मासी। हा, हा। ते मैं देखे रो तो चालो परबाती बोते अंतम। सवार ज्यादा कुण लत देखो। म ज्यादा लुचू काई? लेस नी दे। ए। हा। हा। से झिलकरी हुशारू छे। Total, total. हा। झिलकरी वशेज रकाड मेलो छु भिया। बरोबर। एक एक झिलकरी 1-1 लिटर दूध छ परबाती। परबाती उठे की। देखनी कसे रकाड मेलो छु मासी। सवार परबाती देखो मासी, हम कतरा दूध पिऊ छा। अब खरं पिवो नी काई? बरोबर छे। आता ए, राजू, हा। हानू कोनी केरो म? वा रे भाई वा। मनक्या ई। हा, वडतो पकेरू। हा, हा, जाऊ काई? वा, वा, हा। करन मनक्या? हा, हा। वडतो पकेरू छ। छा, छा, छा। कना वड जाय? भरोसो छेनी रा। येर भरोसो छेनी। वा रे भाई वा। ए भिया। आओ। पण नाही आवच। वच रे। पण नाही आवच। नाही आवच। वा रे भाई वा। मनक्यार देव येनी काई। वचनी पण वसो रेणू लागच। वसो रेणू लागच। वा, वा, वा। एक दन चले जाया। शाबास। कना आये वाला छा। हा बा। हानू कना भजन बोले वाला छा। बरोबर। तम हम कना दकाय वाला छा। शाबास। एक लोईर छा, एक पाणीर छा, एक जातेर छा करन सेवेन। हा, बेटे छा। बेटे छा। वा, वा, वा। बरोबर छ। नाही तो म गुंडिया मुंडियारू तो मन बलावते काई इथं। कोनी? कोनी, म गोरमाटी छू करन बलाय छो नी। हा नी, वडिया रे वाळते तो भाटा फोडन जावाळ तो। काई बा मार झिलकरी तो अवघडच छ बा। केरो छु रे। पण गोरमाटीर बोली भाषा आप सांभळो, संस्कृतीन सुरुवात कररो छु आप। वा, वा, वा। बरोबर छ? बरोबर। एखादी बोडी जर सासून पाणी मांगी। मांगी। मा। ओ। पाणी के म। ओ म। फुपी साकऱ्या के म। ओ म। दूध के म। ओ म। दारू के म। ओ म। बुंबला के म। ओ म। ओम शब्द फक्त याडीरो ध्यान रखाडो बाबा ते त्या। आपणेम छे। ओम शब्द फक्त याडीर मुंडेम आव। गोरमाटीर याडी। गोरमाटीर याडीर मुंडेमच। ओम शब्द। हा, हा। वा, वा। पण मुसलमानेम ओम आवच काई? छेनी। वो काई कच? इसमें न उसमें। वोडर समाजेम ओम आवच काई, वोडर समाजेम? हा, हा। वो काई कच? डड्डम डड्डम खपकावच। हवा। हा। हा, बरोबर छे। बरोबर। हा, एखादी मराठी समाजेम ओम आवच काई? हा, हा। काई कच वो? याच्यात अन त्याच्यात कच वो। बरोबर छ, झिलकरी केरो जको। हा। ओम शब्द फक्त मुंडेम आवच, ओमे कंती गोरमाटीर कोम। कोम छ। केर कंती? ओमे कंती। ओमे कंती मार गोरमाटीर। कोम छ, कोम। कोम छ। हा। अन हमार गोरमाटी, हमार इतिहास जर भूल जाते भी। वा, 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 वा। हमारी बातें आपण भूल गेचा। हम जर भूल गेचा। वा, वा, वा। तो हमेन शिकायवाळो कोण छ राजू? कोई छेनी। हा? हा बा, हा। आते ती अंग वो आता हमेन केवाळो कोण छ? कोई छेनी रे बा। कोई छे। वा, वा, वा। कारण हमारी बात हमेन शिकाणू। काळेर गरज छ। काळेर गरज छ। वा, वा, वा। कारण ए गोरमाटी। ओ भ्या। सावधान रेस। हा बा, हा बा। का केरो छु म? करे बा। आपणेन कोईतरी लुटे सारू आखी फाडन। बेटे छ। बेटे छ। वा, वा। लादेला देणी रे, लादेला देणी। लादे लदेणी रे। लादे लदेणी। बळदेर पुटे। वेती दी गुणी रे, वेती दी गुणी। परसण वेती। याडी सगुणी। याडी सगुणी। वा, वा, वा। तम जगदंबा याडी मर्यामार आसरे माईर गोरमाटी छो। हा बा। हा, तमरो आसरे माईर छो। शाबास। हा, तमई बी याडी वंदुर छेंडी माईर छो। हा बा। बरोबर छ? बरोबर। पण हम देखादेख लोकुर वात शिकली दे। शिकली दे। कारण हमार वाते पर पाणी फरगो। फरगो। वा। बरोबर छ। भेन नाना तू खरोज का अब, राठोड छी काई कोण बाबू? हा, मारी याडी राठोडेर छ। तो नाना को जको बरोबर जमगो। हेलो। हा। हा, बरोबर छ। बरोबर। हा, नाना तार काळे मोबाईल वेतो सेल? हा, हा। तार सगाई हुई जन नवलेरी सेले बोलो काई तू? हा, हा। कशेर बोलो भिया, पामणोच बलाय कोनी लो। राईट, राजू। कोण बलाय जन? कोई कोनी बलाय। कोई कोनी बलाय। ढेर डोकरा मरमर कीधो पण कोई पूछेच कोनी। काई करा? हव। हा। पण ई मोबाईल आवडा घोळ घाल रोच। बाप रे। ई मोबाईल। हा। अरे राजू, आबेर छोरार सगाई जर वेगी। वेगी। अन हेडफोन कानेम घाल लचू। शाबास। पको हेडफोन। हा। हो। वा रे वा। अन एकलोच वात करतो चाल। वेंडे नाही। हा, वेंडे नाही। हा। वर कानेम हेडफोन पडगो। हा। एकलोच रोडेती, रोडेती देखो तो। हा। एकलोच कुकतच। हो। हॅलो। हा। जसो काही वेंडो भलत जा रो वी। वा रे वा। ऊ हूँ हूँ करतो खदानीम चलो जाव सोर मने तीस। हाव। हा, हमारा तर एक छोरा, हा, हंगेन गो। गो। अन वो छोरीर फोन आव गो। वाते वाते मु डबो भरो भराय मेले आय नुच दिगराय घरे। हा। अतरा हुशार वेंडे वगैरे। हा, हा। करण केरो छु मा। वा रे वा। आते दियांग मस्त सांभळो। हा। का की आप डबल आव जाई। भरोसो छेनी। यार भरोसो छेनी। आखरी फेरी छाप बापू। म्हणजे? आब आंगेर मिनाम समाधी लेवाळो छ। काई देर छ मासी, फटाफट देण कीधो न मोकळी वो। ए राजू, वात कोनी केरो रे। हा। से मार गुरु शरीक महाराज हुड़ियांगेती बेटे। बेटेचा। तमार बाल बच्चा छु। मज पामराशी काय तोर पण पाई जीवान पाई बरी। महाराज मराठी कळच कोनी को, कळच नी? कळच, थोडी थोडी। हा। कळच, वा, वा, वा। धन्यवाद मानू छु। थोडेसे को बोते कनेर सोनाला कनेर छो। ओवडी तो काहीच कळेनी बापू। हा। हे काढून हो काढूच गजो। हा। हव, एवढी तरी थोडा थोडा जमरो छ। हाव। एवढी तरी से बाई पोरी हेट बेटी छ। वा, वा। ओवडी से खुर्ची पर बेसच हो। हाव। माटी हेटन बाई मनक्या खुर्ची पर। खुर्ची। हव। हाव। अवल तो राजा आवगो। आवगो। हाव। से वल तो जेगोच राजू। चेक, चेक। सुदो काई छे। काई छेनी। हाव। आंगड्यास बोडीर धाकेती, वा, वा। सासूर धाकेती बोडी चमकती ती। बोडी चमकती ती। हा। ससरो आव। ससरो आव। बोडी बाजे परती हेट उतर जाती। बोडी बाजे परती ससरेन वतच रोडे पर देखलं ना ते तन केसी उठन माई चली जाव। माते पदर लेन चली जाव। माते पर पदर लेन चली जाव। वा, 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 वा। हा, हा। उ राज र। उ राज र। आब छेनी मारा। आब बोडी बाजे पछन ससरो परती आरो भी। आरो भी। हा? वो ससरेन बोडी केरी। बोडी केरी। फुप्पा। फुप्पा। मारकन तमाकू छ, तमाकन चुन्नो वेतो दन्नी। काई रे गोच आप नाना? अबे ससर की वसे। ससर।